शिव जी के शिष्य शैलेंद्र गुप्ता, शिव जी की चरण में हमार प्रणाम। माता गौरा पार्वती जी की चरण में हमार प्रणाम। नीलम दीदी हरेंद्र भैया के चरण में हमार प्रणाम। ई शिव चर्चा कथा सुने वाला भाई बहिना, गुरु बहिना, माता बहिना बानी लो, उहाँ लोग के चरण में हमार प्रणाम। हम बहुत ही सुंदर दर्द भरा शिव चर्चा कथा लेके आइल बानी। रउरा लोगन इस शिव चर्चा कथा के अंत तक सुने हम लोगिन, प्यार दुलार आशीर्वाद दे हम लोगिन। हर हर महादेव, जय भोलेनाथ, कार्तिक गणेश की जय हो। हर हर शंभु, घर घर शंभु, जय जय भोलेनाथ। एगो गांव में गरीब किसान रहत रहलेन। पति पत्नी वो किसान रहत रहे लो। उ पति पत्नी के शरीर से एगो लड़की जन्म लेहली। गरीब किसान रहलेन, वो खेती बाड़ी करके, किसानी करके अपन घर के रोजी रोटी चलावस। 2 वक्त की रोटी के खातिर वो खेत में काम करस। काम करके अपन 2 वक्त की रोटी के इंतजाम करस। ऐसे ही कुछ दिन बीतल तो धीरे धीरे वो लड़की सियान भैली। धीरे धीरे सियान भैली तो वो लड़की के नाम लिखवा देलन सरकारी स्कूल में। पढ़ाई करे लगली। पढ़ाई करत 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 10वीं के परीक्षा देली। 10वीं के परीक्षा में पास हो गईली। अच्छा नंबर आई रहे। फिर इंटर कैली। इंटर कैला के बाद बीए में एडमिशन भइल। बीए वगैरह फाइनल करके अब कहली कि हम एसडीएम के तैयारी करल चाहतनी पापा। एसडीएम के तैयारी करके एसडीएम हम बन जाएम तो सब दुख दूर हो जाई रउरा लोगन के। अब कहल जाला नु कि गरीब आदमी के तरक्की देख के केहू ओकरा के उछालेला, अमीर आदमी के तरक्की देख के केहू दबा देवेला। तो ई अपना पापा से और मम्मी से राय विचार कैली। कहली कि हम एसडीएम बनल चाहतनी, हमार सपना बाटे एसडीएम बने के। तो इनकर पापा कहलन, मम्मी कहलक लोग कि ना, तू एसडीएम मत बना। जितना हमरा क्षमता रहे उतना हम तरह के पढ़ैनी लिखैनी। तहार यदि हम शादी कर दे हम ओजा के लोग तरह ससुरारी के लोग पढ़ाई लिखाई तो तू पढ़ी या पढ़ के एसडीएम बनी है। आ यदि ना पढ़ाई लिखाई करी लोग, ना पढ़े दी लो तो तू जिद मत करिया। तू अपन घर के देख रेख करे लगी है। तो कहली कि ठीक बाटे। अभी अपन जौन सपना रहे सपना मार के मने मने सपना अपन मार ले हली। लेकिन सपना जौन हर समय इनकरा के मोटिवेट उ सपना करो। तो ऐसे ही कुछ दिन बीतल तो इनकर शादी के दिन वगैरह फिक्स हो गईल। शादी के दिन फिक्स हो गईल। अब टेंशन में पड़ गईली। कहे लगली कि अब हमार लागत कि हमार सपना सपने रह जाई, सपना पूरा ना होई। इनकर जौन मम्मी पापा रहे लो, ये बहुत शुरुए से शिव जी के पूजा पाठ करे लो। और शिव जी के पूजा पाठ कैला के बाद अपन घर के जो भी काम धाम करो लो। ये असर छोट बच्ची पे ही पड़ गई रहे। वो सुबह में जागस तो शिव जी के पूजा पाठ करके ही स्कूल जास। अब शिव जी से अपन अर्जी विनती करे लगली कि हे शिव गुरु, हमार एक एगो सपना रखटे, ई सपना लागता कि पूरा होई ना। अब रउरे कृपा करे के बाटे। तो ऐसे ही शादी के डेट फिक्स भई रहे। वो दिन नजदीक आ गईल। शादी भइल। शादी भइला के बाद पहले के जमाना में पहले गावना के लिए 2 साल के लिए छोड़ देहल जात रहलक। 1 साल के लिए छोड़ल जात रहलक। ओकरा बाद
गावना करके ले जाल जात रहल खटे। तो इनकरो 1 साल खातिर गावना छोड़ देहल गईल। अभी शादी होके ये अपने घरे रहली। अब सोचस कि हमार एसडीएम के सपना कैसे पूरा होई। ऐसे ही कुछ दिन बीतल तो अपना पति से फोन पे बतिया तारी, कह तारी जो भी बात समाचार वगैरह भइल ओकरा बाद ई अपन सपना के बारे में बतैली कि हमारे एगो सपना रहल हटे एसडीएम बने के। एसडीएम बने के सपना रहल पूरा हो जाई नु। तो उनकर पति कहलन कि तसल्ली देवे खातिर कहलन कि कोनो बात नहीं है, तू अपन सपना पूरा कर लिया। शादी हो गई बा, गावना हो जाई, अहिया या तरह के पढ़ा लिखा के एसडीएम बना देहल जाई। अभी बहुत खुश भइली, कहली कि ठीक बाटे, कम से कम हम अपना ससुरारी जाएम तो ओजा तो हमारे एसडीएम के सपना पूरा होई बने के। अब उ टाइम आइल, गावना भइल। गावना भइला के बाद वो अपना ससुरारी गईली। अब पूरा ससुरारी में सास ससुर और पति के सेवा करे लगली। अब फिर डरे डरे अपना पति से बोला तारी कि हमार एक एगो सपना रहल हटे, उ सपना भी पूरा नइखे भइल। पढ़ लिख के हम एसडीएम बने के चाहतानी। तो इनकर पति बहुत नाराज हो गइलन, गुस्सा भइलन, कहतरन कि तरा पढ़ाई लिखाई नहीं कैले काम, नौकरी नहीं कैले काम, हमारा घर के लड़की लो नौकरी वोकरी ना करेला लो। अब इनकर जन सास रहली, ससुर रहलन, उनकरा से जाके कहतारी कि हे अम्मा जी, हे बाबूजी, हमरा एसडीएम बने के मन बाटे, एसडीएम के सपना बाटे, हम पढ़ लिख के एसडीएम बनल चाहतानी। तो उनकर सास रहली बहुत खड़ूस आदमी रहली, और उनकर ससुर रहलन वो पिए खाए के चक्कर में रहस एनी टाइम। उ लोग डांट के इनकरा के कह दिलक लोग कि हमरा घर के बेटी पतो पढ़ लिख के नौकरी ना करेली सन, तू घर के अपन देख रेख कर, अपना घर के देख रेख कर। अभी कपस गईली, कपसला के बाद घर के काम करस चुपे चुपे। आ फिर कहस कि हमार लागत सपना सपने रह गई, सपना पूरा ना होई। फिर रात में अपना पति से कहतरी कि देखी हमार सपना रहल हटे, ई सपना पूरा रौरे करवाएम लोगिन। हम सब काम करते हुए भी पढ़ लिख के हम एसडीएम बनल चाहतानी। फिर इनकर पति इनकरा ऊपर हाथ छोड़ के कहलन कि तरा एसडीएम नहीं बने के, ना पढ़ाई लिखाई करे के बाटे, तू घर के देख रेख कर, घर के काम धाम कर, हमरा घर के बेटी पतो नौकरी ना करेली सन। अभी अब वजह से उठ के ये अपना कमरे में गईली या रोए लगली। अब रोते रोते इनकर आँख लाग गईल। अब आँख लाग गईल तो सपना देख तारी, आ कह तारी हे शिव गुरु, हमार सपना रह गईल, अब सपना कैसे पूरा होई। तो शिव जी कहनी कि ना बेटी, तू हिम्मत मत हार, तू अपना सपना के साकार कर, एक दिन ना एक दिन तू एसडीएम के पद हासिल करबू। अब फिर इनकर नींद खुलल तो कहली कि अब एजा तो कुछ हो ना पाई। अब वही रात के वो घर से जो भी बा कपड़ा उपड़ा, कुछ गहना वगैरह, कुछ पैसा वैसा लेके वही रात के निकल गईली चुपके से। अब चुपके से निकल गईली। 12-1 बजे रात रहे, 12-1 बजे के रात रहे। अब रास्ता में कुत्ता भौंकता रसन, कुत्ता पीछे पीछे दौड़ता रसन। तब हम जान बचा के भागत गईली रेलवे स्टेशन पहुँच गईली। रेलवे स्टेशन पहुँचला के बाद वो टिकट ले लेली, ट्रेन में बैठ गईली, काहे कि पैसा भी कम रहे, ट्रेन में बैठ गईली।
शहर के लिए रवाना हो गईली। अब शहर के लिए रवाना हो गईली तो अगले दिन वो शहर में पहुँचा तारी। अब कहा तारी कि अब एसडीएम के पद हासिल करे खातिर पढ़ाई लिखाई तो करे पड़ी, लेकिन ये शहर में इतना महंगा स्कूल में कैसे हमारे एडमिशन होई। अब सोच में पड़ गईली, कहली कि अब हम शहर में आ गइल बानी तो एसडीएम के पद हासिल करके ही अपना घरे जाएम। अब ओजा चौका बर्तन करे लगली, सफाई उफाई के काम करे लगली 2-3 गो घर में। आ दिन भर मेहनत मजदूरी करस, आ रात में वो एसडीएम के पढ़ाई के तैयारी करस। एसडीएम के पढ़ाई के तैयारी करस। अब पूरा दिन तो मेहनत करस, रात में 1 बजे 2 बजे तक पढ़ाई करस। आ जैसे नींद आओ तो आँख पे पानी मार मार के तब पढ़ाई करस। अब ऐसे ही कुछ दिन बीतल। आ एगो दीवार पे वो जहाँ पढ़ाई करस हो जा दीवार पे लिख दिले रही कि हमरा एसडीएम बने के बाटे। अब उहे देख देख के पढ़ाई करस और दिन में मेहनत करस, मजदूरी करस। तो ऐसे ही एसडीएम के फॉर्म डालली। अब फॉर्म डालला के बाद परीक्षा देली। परीक्षा में तो पास ना हो पैली। श्रेणी में जो सूची में नाम रहेला, सूची में नाम ना आइल। अब और इनके टेंशन हो गई। टेंशन भइला के बाद कहे लगली लागता कि हमार एसडीएम के सपना पूरा मुश्किले बा भइल। अब ऐसे ही बिल्कुल टूट गई रहली, हार गई रहली। तो वही रास्ता से एगो साधु बाबा आवत रहनी। साधु बाबा शिव जी के भेष में, शिव जी ही साधु के भेष में आईनी। इनकरा आगे कहतनी, बेटी तू काहे परेशान बारू, तू लागता कि बहुत परेशान बारू। तो ई कहली कि बाबा देखी ना, हम एसडीएम के परीक्षा में फेल हो गई नहीं हटे, लिस्ट में नामे नहीं खे। अब हमरा लागता कि सपना हमार पूरा ना होई। तो उ साधु बाबा इनकरा के बहुत मोटिवेट कैनी, सपोर्ट कैनी। कहनी कि कौनो बात नहीं खे, अब की बार तू फेल भइल बाड़ू, फिर दूसरा बार फॉर्म आई तो फॉर्म डली है। अब बढ़िया से तैयारी करी है, जरूर तू एक दिन एसडीएम के पद हासिल करबू। अब उ ऐसे ही तैयारी करे लगली। इनकर पति अब टेंशन में पड़ गईलन। टेंशन में पड़ला के बाद वो घरे ढूंढलन, चारों तरफ ढूंढ लेलन। उनकर जौन इनकर सास ससुर रहे लो मर गई लोग, काहे के बूढ़ पुरनिया हो गई रहे लो, मर गई लोग। आई इनकर जौन पति रहलन बहुत ढूंढलन, चारों तरफ ना मिलली। अंत में इनकरा गम में, शराब के नशा में इनकर आदत लग गई। ऐसे ही शराब पियस, दारू वारू, शराब वराब, गांजा उंजा सब नशा करे लगलन। और धीरे धीरे नशा के चक्कर में जमीन जायदाद सब बिक गई। जमीन जायदाद बिक गई तो इनकर पति कहलन कि अब हम करी तो का करी। ऐसे ही भिक्षा मांगे लगलन। घूमते घूमते भिक्षा मांगते मांगते धीरे धीरे मथुरा पहुंच गए। अब मथुरा पहुंच गए। मथुरा वृंदावन में राधा कृष्ण के नाम जपस। जो दान दक्षिणा मिल जाओ वही में आनंद रहा, सोई जा रहा सपना रहे। बहुत दिन रात मेहनत करे लगली। दिन रात मेहनत करने के बाद कुछ दिन बाद फिर फॉर्म डलाई। फिर परीक्षा में शामिल भइली। परीक्षा में शामिल भइली तो परीक्षा वगैरह चरण पकड़ के कहली कि हे शिव गुरु अब रघुवीर लाज रखे।
ई अंतिम बार हमार ई एसडीएम के परीक्षा बाटे और औरे सफल करे के बाटे। तो परीक्षा वगैरह देला के बाद कुछ दिन बाद लिस्ट निकलल। लिस्ट में इनकर नाम आ गइल, सूची में नाम आ गइल। तो बहुत आनंद भैली, बहुत खुश भैली। खुश भैला के बाद ये अपन एसडीएम के पद हासिल कैली। एसडीएम के पद हासिल कैले के बाद कुछ दिन बाद उहे मथुरा में इनकर ड्यूटी लाग गइल। मथुरा में ड्यूटी लागल तो अब देखा तारी कि धूमधाम से लोग या दर्शन करे आवता। साधु लोग रंग बिरंग के कपड़ा पहनले बाटे। तो मने मने सोचे लगली, कहली कि हम ई मेहनत ना कैले रहती तो ई दिन देखे के नानू पड़ी। तो घरे में हम बैठे रहती, चुपके से घर के काम करती। बहुत खुश भैली। ओकरा बाद ऐसे ही हो जाए, मथुरा में ड्यूटी लागल रहे। देखा तारी साधु लोग रंग बिरंग कपड़ा पहनले बाटे लोग। तो वही में देखा तारी इनकर जनपति रहलन, उ साधु के भेष में रहलन। तो ई तो पहचान गइली, लेकिन इनकर साधु के भेष में उ रहलन इनकर पति, उ ना पहचानलन। काहे कि इनकरा गम में बिल्कुल पागल होके घूमस। तो जाके कहली कि तार नाम का हटे। तो नाम बतैलन। तो कहली कि देखी रौरा लोग रोकत रहनी हलो, लेकिन हमार जौन सपना रख, हम सपना पूरा करे खातिर घर छोड़नी। घर छोड़ला के बाद बहुत मेहनत मजदूरी कैनी। ओकरा बाद हम ई सपना हमार पूरा भइल। लेकिन रौरा ई कौन दशा कर लेले बानी। तो कहलन कि हम दशा कैले बानी, तरह के हम कहाँ कहाँ ढूंढनी, लेकिन तू मिललू ना। अब तू ना मिललू, तहरे गम के वजह से हम नशा वशा करे लगनी। नशा के लत लाग गइल। बूढ़ पुरनिया मतारी रहेल, मतारी बाप रहेलो, उ लोग मर गइलो। अब हमार दुनिया में के बा। अब यही चलते हम साधु के वेश में आके मथुरा में रहे लगनी। तो इनकर पत्नी कहली कि ठीक बाटे, कितनो तो बानी हमार पति, रौरा के हम माफ करतानी। अब बढ़िया से ही नहवैली धोवैली आ हॉस्पिटल में ले जाके इलाज उलाज करवैली। ओकरा बाद कहली कि रौरा अब एके साथे रहल जाई। अब दोनों जाना एके साथे रहे लागल लो। एगो मौका देहली सुधरे के। ई मौका के पालन कैलन, सुधरलन भी। ऐसे ही हंसी खुशी रहे लागल लो। तो यही से कहल जाला, कौनो काम करे खातिर मेहनत बहुत गहराई से करे के पड़ेला। जैसे वो एसडीएम के पद हासिल कैली तो उनकरा आगे पीछे लोग घूमे लागल। दिन भर में कई लोग सलाम ठोको, लेकिन उहे आदमी कौनो काबिल ना रहेला तो केहू इज्जत ना करेला। अब शिव जी के महिमा से उनकर जौन सपना रहे, सपना भी पूरा भइल। तो जैसे गरीब लड़की के शिव जी सपना पूरा कैनी, वैसे हमनी सब लोग के शिव जी सपना पूरा करी। हम यही जा कहानी के अंत करे जाता। नहीं, हमार कहानी रौरा लोगन के अच्छा लगल होगी तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और कमेंट में हर हर महादेव जरूर से जरूर लिखें। हम लोग जय भोलेनाथ।